जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज हल्द्वानी जाही, कई परियोजना के करही शुरुआत। अरविंद केजरीवाल आज चंडीगढ़ म निकालही विजय मार्च। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा दोपहर 2:30 बजे युवा रैली ला करही संबोधित। चुनाव आयोग के दौरा के आज अंतिम दिन, चीफ सेक्रेटरी अउ डीजीपी के संग करही बैठक। मुंबई म एक ही दिन म 2510 नवा कोरोना के मरीज मिलिन। खाद्य मंत्री के निरीक्षण के दौरान खुले म रखे रहिस धान के बोरी, अधिकारी ह नोटिस जारी कर रायपुर जिला के छह समिति प्रबंधक ला निलंबित करिस। छत्तीसगढ़ म बोर्ड परीक्षा 2 ले 30 मार्च तक होही, प्रदेश म ऑफलाइन होही एग्जाम। सेंचुरियन म भारत अउ साउथ अफ्रीका के बीच टेस्ट म आज आखिरी दिन के खेल खेले जाही। जीएसटी काउंसिल के बैठक, 1 जनवरी ले होए वाले बदलाव बर करे जाही चर्चा। असम अउ मेघालय के बीच सीमा विवाद बर समझौता होए के आज आखिरी तारीख। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।